वफ़ाक़ी बजट बाबत हुकूमत ऐं पीपल्स पार्टी विच में मुशावरत थियण जो इम्कान साम्हूं आयो आहे। ज़रियनि मूजिबि सुभाणे सदर आसिफ अली ज़रदारी जी अॻुवाणीअ में पीपल्स पार्टीअ जो वफ़द हुकूमती वफ़द सां मुलाक़ात कंदो, पर हुकूमत सां वेहण खां अॻु सदर ज़रदारी पीपल्स पार्टीअ जे ॻाल्हियुनि वारी टीम सां अॼु मुलाक़ात कंदो, जंहिंमें बिलावल भुट्टो ज़रदारी, वज़ीर आला सैयद मुराद अली शाह, नवी कमर, शेरी रहमान व शरीक थींदा। पीपल्स पार्टी के इजलास खां पोइ हुकूमती टीम सां मुलाक़ात जो वक़्त तय कयो वेंदो। ज़रियनि मूजिबि सूबनि खां मर्कज़ 1700 अरब रुपयनि जी फंड्स जी उम्मीद रखियो वेठो आहे। वज़ीर आज़म जे सियासी मामलनि बाबति सलाहकार राणा सनाउल्लाह चयो आहे त बजट लाइ हिकु अहम अंग ते ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। जेसिताईं उन मुताबिक़ वसीला हासिल नथा थियनि तेसिताईं बजट तयारु करण में ॾुखियायूं रहंदियूं। उन्हें चयो त उम्मीद आहे त पीपल्स पार्टी सां कंहिं मस्बत नतीजे ते पहुची वेंदासीं। उन खां पोइ जल्द बजट ॾांहुं जेको आहे कदम वधाए वेंदो। जी।